तो चलू, जेते भी यूट्यूब देखे वाला दर्शक बंधु ही, सबके यासिन मस्ताना बटले बहुत बहुत झारखंडी जोहार है, नमस्कार है, आदाब है, सत श्री अकाल। और चलू, आज बहुत खुशी कर दिन है कि एम भी चैनल कर लिए हमार बेहतरीन झारखंड कर मशहूर म्यूजिशियन भाई मन आज उपस्थित हैं इस मंच में और रावरिन के एक से बढ़कर एक धुन सुनावे और धुन कर साथ गीत भी सुनावे। तो सबसे पहले धुन सुनाए से पहले रावरिन के हमार बड़ भाई मन से परिचित करा थी, ताकि रावरिन एल्बम में या ऑर्केस्ट्रा में कभी भी देखब तो जान जाब कि ओहे म्यूजिशियन है। सबसे पहले रावरिन के परिचय करा थी हमार बड़ भाई नाल वादक, जे कि झारखंड कर मशहूर नाल प्लेयर मिस्टर प्रकाश जी। प्रकाश भाई झारखंड कर कोई ऐसा मंच नहीं है जहाँ की प्रोग्राम नहीं दे हैं। रावरिन चेहरा देख के बिल्कुल पहचान सकीला कि वह प्रकाश जी हैं, जे कि रावरिन हर मंच में देखिला। और चलू, अब रावरिन के हमर बड़ भाई पैड प्लेयर फुलेश्वर दास से मुलाकात करा थी। ये भी झारखंड कर बहुत मशहूर पैडिस्ट है। बहुत मेहनत कर रहे हैं, तब आज कहीं झारखंड कर एक से बढ़कर एक प्रसिद्ध फेमस गायक कर साथ प्रोग्राम करे न मंच में। बहुत मेहनत कर रहे हैं। हम इनके शुरू से जाने लागल ही। फुलेश्वर दा बहुत मेहनत कर बाद आज इस मंच पर विराजमान है। तो ये भी बहुत अच्छा पैड से रावरिन के स्वागत करबे, धुन सुनाबे। उकर बाद रावरिन देख सकीले, बड़ा बड़ा बाल रखले हैं हमार दिनेश भाई जी। दिनेश जी शुरू से संगीत लाइन में बहुत इंटरेस्ट राइट है। रावरिन चिन्ह थी, क्योंकि जाना पहचाना चेहरा है। रावरिन इनके डांसर का रूप में हर मंच में देखत रही, लेकिन कुछ परिस्थिति वैसी डांसिंग डांसिंग कर दुनिया से अलविदा ले ले लें और कीबोर्ड कीबोर्ड से जुड़ गए हैं और म्यूजिक से तो ये शुरू से जुड़ल है। और आज देखो कि बहुत कम समय में इतना अच्छा कीबोर्ड बजाना बहुत बड़ी बात है। ऊपर वाला का कृपा है इनके ऊपर कि आज इतना अच्छा कीबोर्डिस्ट प्लेयर बन चुके हैं। हमारे दिनेश दा भी आज एक से बढ़कर एक झारखंड के मशहूर सिंगर से काम करते हैं और आज इस मंच पे उन्हीं का then है। आज इस मंच पे दिनेश दा भी विराजमान हैं। तो चलू, रावरिन के सबसे पहले मोर गावल, जे की आज से 6-7 साल पहले बरेली कर झुमका रावरिन कर हर एक बच्चा बच्चा कर कान तक पहुंच रहे, "दिल दीवाना हो गया गोरी तोर प्यार में, कीन देवो झुमका चल बरेली बाजार में", ये गीत बहुत ही सुपर डुपर हिट हो रहे। झारखंड ही नहीं, दिल्ली, बॉम्बे, उड़ीसा, छत्तीसगढ़, हर जगह राज करलक ई गीत। तो बरेली कर झुमका गीत कर धुन सर्वप्रथम हमार बड़ भाई मन रावरिन के सुनात हैं।